सोनिया गांधी के। सोनिया गांधी के पापा कहाँ खतम हो गए? अरे, ओकर सास के गा। ओकर सास के। अंग्रेज मन ला देखे ते नहीं देखे तो? अंग्रेज ह रही तबे। अंग्रेज ह का, ये अभी 10, 15, 20 साल होत। हाँ। ये जत खद होत हे। हाँ। कांग्रेस के सिवाय दूसर जीत नहीं सके। कांग्रेस नहीं कहा, कांग्रेस नहीं कहा गा, अंग्रेज कथे। भाई का तो का, कांग्रेस अउ अंग्रेज का हे? अलग हे। अलग अलग हे। मतलब जो कांग्रेस बन रही तेला अंग्रेज मन के टाइम में बन रहिस हे। सुन ना का? हाँ। वो नहीं, ओकर बाप खतम होइस ना, त कांग्रेस जब तक अपन जीवन भर राज करे। काकर बाप खतम होइस ते? ओ, ये गा, वो का कथे? मंदराजी के। अरे। सोनिया गांधी के। सोनिया गांधी के पापा कहाँ खतम हो गए? अरे, ओकर सास के गा। ओकर सास के। ओकर सास कोन हे गा? कोन का जाते नाम ले? इंदिरा गांधी। हाँ, इंदिरा गांधी। इंदिरा गांधी। इंदिरा गांधी को ओकर बाप खतम होइस तो ओकर बाप कोन हे? कोन दिन, कोन अच्छा, बताए। अब ते बता रहे हो, कोन हरे? नहीं, हाँ। बम्हन हे। कोन हे? इंदिरा गांधी, ये ओकर बाप हे। हाँ। नेहरू जी। नेहरू जी हे। हाँ। बम्हन नहीं। हाँ, हाँ। ते पठान ला चुरी, पठान घर अपन खुसरे। हाँ। नेहरू हे। ये इंदिरा गांधी। इंदिरा गांधी। हाँ। गांधी अपनाइस। गांधी अपनाइस ओला। तो गांधी अपना के नहीं। हाँ। ये ला सिखोइस ते, ये सोनिया गांधी बहुत दिन ले राज करी। इंदिरा गांधी ला? इंदिरा गांधी। हाँ। ओकर बेटा का नाम रही? सुन ना। हाँ। तो वो नहीं, हाँ। का हुई भुला दी। ए, पढ़े वढ़े आते पूरा लाइव रिएक्शन पूरा देख इंदिरा गांधी के ओकर बेटा का नाम रहिस? कोन जानी का? राजीव गांधी का। हाँ, राजीव। अउ एक झन के का नाम दी? वो कहाँ एक झन के? राजीव गांधी, टुरा के नाम राहुल गांधी। नहीं, दू भाई रहिन ओमन। वैसे का? त? गूगल मारन दे, रुक तो। सब होगा। हैं? का का नाम रहिस हे? मोला नहीं पता भैया, पूछना पड़ंता आदमी को। मैं तो बोधा आदमी का। गांधी। राजीव गांधी अउ संजय हाँ, गांधी। संजय गांधी। हाँ बाबा, मैं जान रहा हूँ बाबा। ये देख, ये पढ़े ते नहीं जाने का। हाँ, ये नहीं। हाँ। हाँ। मैं जाना हूँ ना बाबा। हाँ। गूगल से। वो भी गूगल से फोटो देख के। एक जग बेटा कहाथे हे वो। नहीं जाने का। हाँ, तो का होइस तहन? तो एक जगह का कहते हैं, मरिस नहीं का? कहाँ? वो का कहते हैं, हेलीकॉप्टर में जात रहिस कहाँ तब हाँ। गोली मारिस तब मरिस। तो हेलीकॉप्टर में कैसे गोली मार दी गा? वाह, कौन से गई सुद्धी है जी? अच्छा। हाँ, एल कहा गया? हाँ, राजीव गांधी। राजीव गांधी ला। हाँ। हाँ, ओकर बाद का होइस? अब का होइस? मरिस लंडा। मरिस लंडा। ओकर बाद का? हाँ, नहीं। ओकर बाद? ओकर बाद का होई जी? चला जी, अब। नहीं, नहीं, नहीं। राजीव गांधी के ओकर का नाम है? कौन है बहन? राहुल गांधी। राहुल गांधी। राहुल गांधी। नहीं, अभी आते हैं। राहुल गांधी नहीं जाना? खत्म, टाटा, बाय बाय। फिर मिलेंगे। देखो भैया, मेरी मम्मी कहती है भैया, नहीं सुने इसका? मित्रा। ला जानते ते नहीं जाना। मित्रा, भाई और बहनों, कौन बोलथे इसने? कौन जाने, मैं नहीं सुन जाऊँ। नरेंद्र मोदी का। नरेंद्र मोदी का? एक वीडियो में मोदी नरेंद्र मोदी नहीं जाना इसका? मोदी का है ना भाई। कौन है? वो तो सब बात है। बात है। तोरे संग तो खेले ही ना नाना। नरेंद्र मोदी कौन है हमारे देश के? मोदी तो मंत्री का। का मंत्री? पूरा। पूरे देश के राजा है, प्रधानमंत्री का। President, prime minister. Prime Minister of India. India. Mister Narendra Modi. बाबा, कोई तोला प्रधानमंत्री बना दिही त कइसे करबे ते? दारू छोड़वाही सबसे पहिली न गा। का का काम करना चाही? भैया। नहीं, मान लो बन मान लो बात। गोड़ चलनी नहीं। मान लो बात, बैठे मान लो बात, मान लो बात। तोला बैठे बैठे काम करना रही, रेंगत रेंगत नहीं करना रही। हाँ, गाँव में जाके। अरे यार, ते पहले सोच के तो बता गा। वो सब जुगाड़ हो जाथे। ते पहले ये तोला निर्णय लेना है बस। हमन तोर मंत्री हन, हमन अप्रूव कर देबो। हाँ। हाँ, त सबसे पहला काम का करबे? सबला पहली हंसवाही। सबले पहली हंसबे। इसने। एक गाँव इंजीनियरिंग बोल दे। कुछ हट के नाम पूछ ना गा। पूरा सिखाऊं। पहली शांत हो जा, पहली शांत हो गए। पहली शांत हो ना गा। चुप, चुप हो पहली। नहीं, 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 तो पहली बैठ। तोला सिखा के जाऊं। पहली शांत हो, जब तक नहीं बोलबे नहीं जाबो हम। हाँ, पहली शांत हो। हाँ, शांत। ए ना बोल। अबे, अबे, अबे। अब शांत हो लो पहले। शांत नहीं होने लगी। ना, चल अब चुप, तो चुप रह, चुप। हंसना नहीं, हंसना नहीं। मैं भी नहीं हंस सकता, मैं भी नहीं। मैं हंसबे नहीं करूँ। नहीं, तो नहीं।